सगळे दोन्ही हात वर स्तुती करूया वडतला हालेलुया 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 वे प्रेज एंड थैंक यू ग्लोरी पदवी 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 महिमा राय सराय तू जाऊन साई जेजू हालेलुया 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 जाने के लिए ते जेजू का मी स्वागत करिया ते जेजू का मी आराधना करिया तका मी वाकणे आणि सगळे काळ जाताना म्हणूया आम्ही आराधन स्वादिक सक्रामेंता आराधन आराधन स्वादिक सक्रामेंता आराधन आराधन स्वादिक सक्रामेंता दोन्ही हात वैर बारा गळ्याचे दांपे सगळे काळजात म्हणूया आराधन स्वादिक सक्रामेंता आराधन काळजात म्हणूया आराधन श्रीप्त जेजू आराधन करा त्याला स्तुती करूया तर वाकण्या दिनवासिया सक्रामेंता भक्ती मोना खालत्या काळजात करताव तुका नमन करताव तुका भक्ती मोना खालत्या काळजात करताव तुका नमन आराधन सगळे काळजात म्हणूया आराधन स्वादिक सक्रामेंता श्रेष्ठ आराधन करा आराधन सगळे तोंड उत्तर वडात म्हणा आराधन स्वादिक सक्रामेंता आराधन सगळे मिळून आराधन आराधन स्वादिक सक्रामेंता आराधन आराधन स्वादिक सक्रामेंता योकरिस्तांतल्या जेजू लगी आमचे दिश्ट कांसोव्या साम चॅप्टर 79 वर्स 13 म्हणटा कीर्तन 79 वळी 13 म्हणटागी आमी तुजी परजा तो सरयता तो शड्यो सासनाक तुका अर्घ दितल्या युगा युगा पर्यंत तुजी आमी स्तुती करतल्या तुजी आमी स्तुती करतल्या मोगाचेनो हार बार घेवन कष्ट बेजाराय अडकळ्यो उण्यापण घेवन ह्या सुवातेर आमी हजर जाल्या कीर्तनांत 80 वळी 14 म्हणटा की आमकां दळभराच्या सर्वेस्परा आमचेशी परतून ये सरकार थावन सकला दिश्ट घाल आनी पळय हे दाखवालेची जतन घे येगडी म्हज्या फाटल्यान म्हणा कीर्तनांत 50 वळी 1 काकूत म्हजी कर देवा काकूत म्हजी कर देवा काकूत म्हजी कर देवा काकूत म्हजी कर देवा हालेलुया हालेलुया 50 वळी 1 म्हजी काकूत कर देवा म्हजी काकूत कर म्हजी काकूत कर देवा म्हजी काकूत कर कित्याक हांव तुका शरणा येता कित्याक हांव तुका शरणा येता विघ्न सोंपा तुझ्या अप्पाकडच्या सावळ्यांत हांव आसरो घेता हांव आसरो घेता हालेलुया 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 कीर्तन 50 वळी 9 दोन्ही हात योगरिश्ट नेट वयर भरा तुमच्या हातान दुखलारी होणना थोडो वेळ प्राचित करया आज तुझ्या पुता खातीर तुवे खातीर जाव्या खातीर सुने खातीर घोवा खातीर बायले खातीर भाव भयण्या खातीर आवय बापाय खातीर वडा तळान म्हज्या फाटल्यान म्हणा
म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट म्हज्या गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे गटाय तुजेर म्हजी म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट कित्याक तूं देवा म्हजे कोटे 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 म्हजे गटाय तुजेर म्हजी दिश्ट लायता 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 कित्याक तूं देवा म्हजे कोटे कित्याक तूं देवा म्हजे कोटे कित्याक तूं देवा म्हजे कोटे कित्याक तूं देवा म्हजे Jeromia pravodevasa visva davolita पण सर्वेस्पर खरो देव पण सर्वेस्पर पण सर्वेस्पर खरो देव पण सर्वेस्पर खरो देव पण सर्वेस्पर खरो देव तो जीवन देव तो जीवन देव आणि शासनिक राजा पण सर्वेस्पर खरो देव पण सर्वेस्पर खरो देव तो जीवन देव सगळे म्हणा तो जीवन देव तो जीवन देव तो जीवन देव हालेलुया हालेलुया दोग जण स्वतर आसा वायट सवयींतल्यान सुटका जण आशेवन आसात आज जेजू संपूर्ण तुका सुटका आनी सडवण लाभयता प्रत्येक तरान आज बेबत्यापणान सांपडून आसा जांफ्रो ह्या बंदकडीत सुटका लाभच्या खातीर वडातण देवाचे तर उत्सार आनी देवाचे उत्सार तो आसतना तुज्या भितरली सांकळ्यो अडकळ्यो नापयस जाताली दोनी हात तुज्या काळजात दवर दोळे तुजे दाम योगरिस्ताची दैवीक योगरिस्तान जेजूची दैवी सगत त्या कुडीच्या विश्वात ह्या वेळा देवन येतले पण सर्वेस्पर खरो देव पण सर्वेस्पर खरो देव वडा तळान म्हण्या पण सर्वेस्पर खरो देव सर्वेस्पर खरो पण सर्वेस्पर खरो देव सर्वेस्पर तो जीवन देव तो जीवन देव तो जीवन देव जीवन देव तो जीवन देव तो जीवन तो देव शासनिक राये तो शासनिक तो शासनिक राये तो शासनिक हालेलुया हालेलुया सुम्या जेजू सुम्या तू जेजू खरो देव जावन आसा तू खरो देव तू खरो देव जावन आसा खरो तू खरो देव जावन आसा खरो देव जावन तुका आमी आसा. आराधन करता तुका आमी स्तुती करता तुका आमी स्तुती तुका आमी करता. वाकणटा तुका आमी तुका आमी वाकणटा. दिन वाचता तुका आमी दिन वाचता. हालेलुया हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया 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 सम्या जेजू सम्या जेजू तुवेंच म्हणलाय कष्टतल्यानु वजन उखलतल्यानु तुम्ही म्हजेशी या सम्या जेजू हांव म्हजी खंत बेजाराय इराराय बेजाराय घेवन तुझ्या मुखार आयला हालेलुया हालेलुया परतून आमचे हात वयर मारून तेच कांतार म्हणे आराधन कंदे म्हणून काळज जाताना वडा तळांत जेजू आराधन करया तोंड दुखते तुझे आराधन करया आराधन करता करता आसतना दैवी सगळं तुझ्या जिवितांत वळोवन येता आसा बंदडा बंदकडे सुटका मेळटा काळ जाता जेजूक आराधन करा जेजूक उंच मारता आसतना जेजूक वयर मारता आसतना तुजे भितर राग द्वेष मसूर गर्व वायट संवयो सगळे पडटाले कित्याक देवच तर पद विना जॉन 10:10 जो आपण शिकवता अविस्व 10 वळी 10 म्हणटा की भरपूर प्रत्येक तर बरो रोमताच्या मापान आशीर्वाद बेसांव तुझ्या जिविता देवन येताली म्हज्या मगाचे न्हू आमचे समस्ये इतले वर्ते आसा की कोडेक पोटी ह्या समस्येतल्यान आमकां सुटका लाभयता म्हणून आमी आशेवन आसा जावं फुरो म्हज्या मगाचे न्हू केदळा तूं येवकरिस्ताच्या मुखार येताय केदळा त्या जेजूच्या मुखार येताय केदळा बावरतान मागताय एकच मनशा कुळाचें नांव तें प्रत्येक तरान आमकां कळीत आसता प्रमाणेच उतार म्हणटा की धर्मदूताच्या कृत्यांत अविस्व 4 वळी 12 म्हणटा सगळ्या मनशा कुळा सुटकेचे सडवणेचे एक नाव जो आसा ते जेजूचे जावन आसा त्या नांवान सुटका मेळटा सडवण मेळटा बाचावी मेळटा आशीर्वाद देवन येता खावचुनी कंगालपण सगळे पयस वता आज म्हज्या मगाच्यान एक कुटुंब जावन आज कुटुंबा खातीर आज तिसऱ्याच्या रितीन कुटुंबा खातीर मागता आसतना आमच्या कुटुंबाचो धनी आमचो कुटुंबाचो राय आमचो जेजू जावन आसा कित्याक म्हणल्यार जेजूय कुटुंबान जल्म आसलो त्या खातीर जेजू कळीत आसा कुटुंबाचे समस्ये कुटुंबाचे कश्ट जेजू कळीत आसा जेजू मोरये सांगत वाडलो जुजे सांगत वाडलो तर जेजू सगळे कुटुंबाचे समस्या कळीत आसा आज म्हज्या मोगाचे न्हू आज आमच्या कुटुंबात जेजूक आपोवया जाकेवाच्या घरा जेजू गेल्ल्या वेळा जेजू म्हणालो ह्या कुटुंबाक साल्वासांव लाभला बादशावी लाभला पेद्रूच्या सासूमायच्या घरात जेजू गेल्ल्या वेळा तापान कडकडच्या त्या स्त्रियेक पेद्रूच्या सासूमायक
जेजून कंप्लीटली बऱ्या पडला पयलो आज वर्ते कष्ट हिराराय बेजाराय अस्कत असमदा जांफरो तुमच्या जाग्याची केस आसा जांफरो लॉनावर लॉन आसा जांफरो घरांत झगडी दुबाव भुरगीं उदरगते पावनात थंय स्टक जावन आज अडकळून आसात हिराराय बेजाराय तुमच्या जिवितांत दसून आसा हर एक हे पापसाहेब जाल्यार कुटुंबांत हांव जल्मालो हर एक सांत भक्त कुटुंबांत हांव जल्माले त्या खातीर आज कुटुंबा खातीर मागता आसतना विंगड जाल्ली कुटुंबां एक जावं दी कुटुंबाचे समस्येत कुटुंबांत सण असू दी जांफरो तुमच्या कुटुंबाक कोणें सांगला देव कितें माट केला म्हणला जांफरो इवन नाड आसा म्हणला जांफरो इवन नेडेची सुवात म्हणला जांफरो सरप त्या जाग्यार वेता म्हणला जांफरो जांफरो कितें कितें तुमकां सांगला जांफरो एकडी दोळे तुमचे दांपा इजाई प्रवाद पुस्तकांत 24:4 वळी 17 म्हणटागी तुझ्या विरुद्ध आज खंयची सकत कोणी वापरलेली वैज जाल्यार ती सुफळ जायना कित्याक ही भूंय रस्तो देव तुझ्या सांगात आसा सर्ग रस्तो देव तुझ्या सांगात आसा आज तो म्हणटा बाये कित्याक भियाते तुजो सोमी तुजो सडवंदा तो जीव जाता तुझ्या सांगात आसा इजाई प्रवाद आपूर बायर म्हणटा की तुझ्या विरुद्ध कोणें कितेंय करूं चिंतला माट करूं चिंतला जांफरो आनी कितें करण्यो करूंक चिंतला जांफरो तुझ्या घराच्या मोसाद लिंब भरता जांफरो कोणें म्हणला तुझ्या जाग्यार पूर्ण दवरला म्हणला जांफरो उतार म्हणटा देवाचे तुझ्या विरुद्ध वापरूंक गेलेली खंयची हात्यार ती सुफळ जायना खंयची नाड तुका लागची ना खंयची सकत तुका लागची ना कित्याक तूं त्या देवाचो जिवंत देवाचो भुरगो जावन आसा सर्ग आनी संवसार तुजो जागो रचल्या देवाचो भुरगो तूं जावन आसाय अधिकार देवान तुका दिला जोशवाक देव म्हणटा जोशवा तुवें उबारलेली भूंय आशिर्वादीत जातली आशिर्वादीत त्या खातीर तुज्या घराचेर कुटुंबाचेर ती आशिर्वाद आज तां पितीसपणा पातये नाकात कोणेंय सांगूं दी तुज्या पुरता काम ना कोणें कितें केलां म्हणून पुरो तुजो गोपी येता कोणें कितें केलां म्हणून पुरो जांफरो नेड्याची सुवात म्हणला जांफरो तूं सांग म्हज्या जेजूची सुवात ही जावन आसा म्हजी जेजूची सुवात पितीसपणा पातये नाका पितीसपणा मोती व्हरी नाकात कित्याक तुजो जेजू तुज्या मुखार हजर आसा तुजो जेजू तुज्या मुखार हजर आसा एक घडी दोळे थांब आज त्या काळजाचे काय पेक्षे तर बाप वरगळिंद बलपडिसी मात्र हात दोन जाली पाठी आसा निम्म वरगळिंद मात्र हात दोन जाली पाठी आसा बलपडिसी शक्तिया एदुरिसी आत्मन मळे सुरिसी लोकದ ಶಕ್ತಿಯ ಎದುರಿಸಿ ಗೆಲ್ಲಲು ಆತ್ಮನ ಮಳೆ ಸುರಿಸಿ ಧ್ವನಿ हाथ उठे पावन आत्मरे प्रिय पावन आत्मरे इಳಿದು ಬನ್ನಿ ಬೇಗ ಬನ್ನಿ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬನ್ನಿ ಬೇಗ ಬನ್ನಿ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ कोण असता लायनीऱ्या या जाग तुमचेर मागतले हालेलुया हालेलुया
शकरबांतरा मारीला कांतरा सर्गीच्या मगळा जेजू चरमराज मागता सुम्या तुझी पदवी देव तुझ्या भुरग्यांक स्पर्श कर नॉइट कर ब्लेस कर जेजू तुझ्या दैवी संगत्यान तुझ्या पदव्यान भर जेजू तुझ्या पदव्यान भर सुम्या जेजू दैवी संगत्यान भर सुम्या जेजू बेगा बन्नी Hallelujah, hallelujah, hallelujah. We will praise and thank you, glory. तुझे पदवी जेजू आपड जेजू येसू मी तुझ्या पवित्र आत्म्यान भर तुझ्या पदव्यान भर तुझ्या दैवी संगतान भर जेजू तुझी संग देव येसू मी तुझी दैवी संग देव येसू मी विरांत कावचणी गिरारे बेजारे पैसकर या जगाने हात दवरता असताना दैवी संग त्यांच्या जीवितान देवाने मध्ये तांची पिढा वाईट सवय सण असू दी जेजू आपड सुम्या आपड जेजू तुझी पदवी देव जेजू तुझी पदवी देव जेजू तुझी पदवी जेजू देव सुम्या हालेलुया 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 सगळे उभे राहूया इकडे तुझे दोळदाम जे काळजाची काय पेक चित्र मा तुझ्या कुटुंबात दुबावा सागी गो बायलामध्ये ताळ पडना की गोवान सांगले बायले समजना बायले सांगले गोवाक समजना की जायते विंगडपण तुमच्या भितर आसा की तुमचे झगडे शिराप गाळी पडून तुमची भुरगीं त्याच वाटे चलून वेते आसा की इकडे तुझे दोळदाम आज त्या सुम्याक मा सुम्या लगीच सांग जेजू ये म्हज्या काळजांत जेजू ये म्हज्या जिवितांत जेजू ये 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 जेजू म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय जेजू म्हाका सुटका लाभय म्हाका सुटका लाभय जेजू ये म्हज्या कुटुंबाक
तुझ्या गावाच्या सगळ्या समस्येची सुखती, तुझ्या भुरग्याच्या समस्येची सुखती आणि त्याची सुख सगळी तुझी दुःख आदळान तुका बाहेर घाल्या बळा. कोणी तुका अन्याय केला, कोणे वाईट केला, कोणे नाव तुझे पाड केला, कोणी तुका आज नाका जाल्या म्हणला, सगळ्यांक जेजूच्या समाप्ती काळजात तूच म्हणून सुरू कर. जेजू आपय तुझ्या काळजान, जेजू आपय तुझ्या काळजान, जेजू आपय तुझ्या काळजान. जेजूक सांग, जेजू आपड, जेजू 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 लिव्हिंग वॉटर, जेजू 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 जेजू. तुझे दोन्ही हात दुखते दौऱ्या वळा. देवसराची, खाळोकाची, अनकाराची वाईट सकत अगं रावंग सायना, रावंग सायना, रावंग सायना, रावंग सायना, रावंग सायना, रावंग सायना, रावंग सायना. योकरिस्ताची दैवी सगत स्पर्श करते असे वेळा, दैवी पदवी स्पर्श करते असे वेळा. ते काळ जाता उला मार तुझ्या जेजू, तुझ्या काळ जाता उला मार तुझ्या जेजू. क्या वेळा तुम्ही मात म्हणा, मायकर आम्ही कोणी काय म्हणची ना, तुम्ही उला मारा त्या सुम्याक सोडवान धरा, डोळ्यात दाम आणि उला मार. तुझ्या काळ जाता सगळं दुःख तू बाहेर घाले वेळा. तुझे झाड आहे पयस सुदी, तुझे झाड आहे पयस सुदी, तुझे झाड आहे पयस सुदी, तुझे झाड आहे पयस सुदी. तुझ्या दोळांतल्या तुका गळटा जाल्यार गळोवन दी, कित्याक तुजी फापसाल्ली काळजां जेजू बरें करते आसा. 10 वर्सां जावन, 20 वर्सां जावन, 8 वर्सां जावन कोणें कितें म्हणलां ती उतरां तुवें जागोवन दवरलाय, जागोवन दवरलाय. कोणा लागीं सांगूंक जायना तसली संगती तुवें जागोवन दवरलाय. आज जेजू म्हणटा बाये ते भायर घाल, बाबा ते भायर घाल, कित्याक त्या काळजांत हांव येवन रावता. कित्याक तूं देवाचें मंदिर, तूं म्हजें मंदिर जावन आसाय. म्हजो आत्मो तुज्या भितर वस्ती करते आसा. आज म्हजो आत्मो तुज्या भितर रावंक आज तुजे काळीज उक्ते करे बळा. जुवांच्या उगडापणांत आज रिव्हेलेशन चॅप्टर 3 वर्स 20 म्हणटा की तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा, तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा. देवसराक आनी काळोखाच्या पदवेक आनी देवसराच्या पदवेक, नाडीच्या पदवेक खंयची सकत तुका धरला अनपरला जाला, खंयच्या वायट तूं सांपडले जाला, जेजूच्या रक्तांत तुका सुटका आवळा, सुटका सुटका. सगळे आमच्या दोळे धांप्या आवळा, दोळे धांप्या काळजात म्हणटे रावा जेजू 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 म्हणटे रावा. पिता तुझ्या घरात शादी समाधान प्राप्त जाऊन द्यायच्या दिसा सांपडल्या सगळ्या सांगळ्यात सुटका मिळवून दी. 2 वर्सां जावन 1 वर्सा पासपोर्ट घेऊन घेऊन भवन आसाय, एकच विजा तुका लागची ना. आज जेजूच्या नावान ती सांगळ तुटान पडोवन दी, तुटान पडोवन द्या वेळा. दैवी सगळं जिवितांत देवन येऊन द्या वेळा. जेजू आपड सुम्या, आपड सुम्या, आपड सुम्या, आपड सुम्या, आपड जेजू आपड. देवसराच्या काळोखाच्या खंयच्या बंदखणीत आज बांधला त्या बंदपास सुटका मिळवून द्या वेळा, सुटका मिळवून दी, सुटका मिळवून दी, सुटका मिळवून द्या वेळा. जेजू तू हात लाय, आपड आपड जेजू. सांगा जेजू जेजू म्हणते रावा, जेजू जेजू गुलाम मारा. तुम्हीच म्हणा मायकरान म्हणचे नाव जेजू गुलाम मारा. जेजू जेजूचे नाव वर्ते नाव, पदवेचे नाव, तुझी वाट उक्ते करचे नाव उला मारते जेजूच्या नावा. जेजू सलवणी तुका सोड नसू दी, जेजू सलवणी तुका सोड नसू दी. खंय असे थंय जेजूचे नाव उला मार. कंटिन्यू उला मारते राव, कंटिन्यू उला मारते राव, कंटिन्यू उला मारते रावा. जेजू जेजू सगळी सगळी म्हणत जेजू जेजू जेजू. तोंड उक्ते दवरून म्हणत जेजू जेजू. व्हडल्यान व्हडल्यान जेजू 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 जेजू. आपड सुम्या, आपड जेजू जेजू, आपड जेजू आपड जेजू जेजू. आपड जेजू जेजू. तुका हात लाय ते सदनी हात वैर बार आणि जेजूच्या उला मारा. कंटिन्यू उला मार, कंटिन्यू उला मार, कंटिन्यू उला मार. तोंड उक्ते जेजू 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 म्हणते रावा. जेजू खंय आसा त्या सोद जेजूच्या उला मारया वेळा. जेजू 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 सांग, जेजू आपड जेजू, जेजू जेजू लिव्हिंग वॉटर, जेजू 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 जेजू. तुझे दोन्ही हात दुखते दौऱ्या वेळा. देवसराची, काळोखाची, अनकाराची वाईट सकत
रावोंग सायना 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 योकरिस्ताची दैवी सगळं तुका स्पर्श करते असे वेळा दैवी पदवी स्पर्श करते असे वेळा ते काळजात उलो मार तुझे जेजू तुझ्या काळजात उलो मार तुझे जेजू क्या वेळा तुम्ही मातू म्हणा मायकर आम्ही कोणी काय म्हणची ना तुम्ही उलो मारा त्या सुम्याक सोडवून धरा डोळ्यात दांप आणि उलो मार तुझ्या काळजात सगळं दुःख तू बाहेर घाले वेळा तुझे झाडाय पयस सुदी तुझे झाडाय पयस सुदी तुझी झाडाय पयस सुदी तुझी झाडाय पयस सुदी तुझ्या दोळांतल्या दुखा गळटा जाल्यार गळोवन दी कित्याक तुजी फापसाल्ली काळजां जेजू बरें करते आसा 10 वर्सां जावन 20 वर्सां जावन 8 वर्सां जावन कोणें कितें म्हणलां ती उतरां तुवें जागोवन दवरलाय कोणा लागीं सांगूंक जायना तसली संगती तुवें जागोवन दवरलाय आज जेजू म्हणटा बाये ते भायर घाल बाबा ते भायर घाल कित्याक त्या काळजांत हांव येवन रावता कित्याक तूं देवाचें मंदीर तूं म्हजें मंदीर जावन आसाय म्हजो आत्मो तुज्या भितर वस्ती करता आसा आज म्हजो आत्मो तुज्या भितर रावोंक आज तुजे काळीज उक्ते करे वेळा जुवांच्या उगडापणांत आज रिव्हेलेशन चॅप्टर 3 वर्स 20 म्हणटा की तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा देवसराक आनी काळोखाच्या पदवेक आनी देवसराच्या पदवेक नाडीच्या पदवेक खंयची सकत तुका धरला अनपरला जाला खंयच्या वायट तूं सांपडले जाला जेजूच्या रक्तांत तुका सुटका आवळा सुटका सुटका सगळे आमच्या दोळे धांप्या आवळा दोळे धांप्या काळजात म्हणटा रावा जेजू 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 म्हणटा रावा पिता तुझ्या घरात शादी समाधान प्राप्त जाऊन द्यायच्या दिसा सांपडल्या सगळ्या सांगळाचा सुटका मेळोवन दी 2 वर्सां जावन 1 वर्सा पासपोर्ट घेवन भवन आसाय एकच विजा तुका लागची ना आज जेजूच्या नावान ती सांगळ तुटून पडोवन दी वेळा दैवी सगळं तुझ्या जिवितांत देवन येवन वेळा जेजू आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड जेजू आपड देवसराच्या काळोखाच्या सत्तेतून खंयच्या बंदखणीत आज बांधला त्या बंदपास सुटका मेळोवन दे वेळा सुटका मेळोवन दी सुटका मेळोवन दी सुटका मेळोवन दे वेळा जेजू तू हात लाय आपड आपड जेजू सांगा जेजू जेजू म्हणते रावा जेजू जेजू गुलाम मारा तुम्हीच म्हणा मायकर म्हणचे नाव जेजू गुलाम मारा जेजू जेजूचे नाव वर्ते नाव पदवेचे नाव तुझी वाट उक्ते करचे नाव उला मारते जेजूच्या नावा जेजू सलवणी तुका सोड नसुदी जेजू सलवणी तुका सोड नसुदी खंय असे थंय तो जेजूचे नाव उलो मार कंटिन्यू उलो मारते राव कंटिन्यू उलो मारते राव कंटिन्यू उलो मारते रावा जेजू जेजू सगळी म्हणत जेजू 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 तोंड उक्ते दवरून म्हणत जेजू जेजू व्हडल्यान व्हडल्यान जेजू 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 आपड सुम्या आपड जेजू जेजू आपड जेजू आपड जेजू जेजू आपड जेजू तुका हात लाय ते सदनी हात वयर बारा आणि जेजूच्या नाव उलो मारा कंटिन्यू उलो मार कंटिन्यू उलो मार कंटिन्यू उलो मार तोंड उक्ते जेजू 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 म्हणते रावा जेजू खंय आसा त्या सोद जेजूच्या नाव उलो मारया वेळा जेजू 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 सगळ्या आमी दिमी घालया येद्या व्हडा सक्रामेंता म्हणून ते जेजूक आमी आराधन करूया अर्घ दिवया सक्रामेंता नमन करूया पूर्वी मैद्या रूपा बोधला नव्यो रीती
सुम्या जेजू क्रिस्ता खरेच तो देव ह्या उंड्या रुपार तुआ आमच्या संगी हाजीर आसाय। आज सर पिडेस्तांचेर भुरग्यांचे तरणाट्याचेर ह्या कुटुंबादारांचेर तुजे आशिर्वाद घाल। आमकां सगल्यांक उजवाडाची ती भुरगीं कर आनी तुज तूं आमकां आदार दी। तूं जावन आसा सत वाटांनी जिवीत आमकां तुज्या वाटेन तूं चलय। हे आमी मागता त्याच क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं। आमेन। जेच्या आशिर्वादाक तकले आमी बागूय।